कैसे हो बानी ससुरा में जाके बदल गइलू रानी, बदल गइलू रानी। पूछलू ना हाल हमर कैसे हो बानी ससुरा में जाके बदल गइलू रानी, बदल गइलू रानी। काहे के कइलू आपस बोला हो, काहे के कइलू आपस बोला हमार दिहल तू निशानी। पूछलू ना हाल हमर कैसे हो बानी ससुरा में जाके बदल गइलू रानी, बदल गइलू रानी। पूछलू ना हाल हमर कैसे हो बानी ससुरा में जाके बदल गइलू रानी, बदल गइलू रानी, बदल गइलू रानी। मिक्स बाय अनिल भोजपुरिया। पूछलू ना हाल हमर कैसे हो बानी ससुरा में जाके बदल गइलू रानी, बदल गइलू रानी। पूछलू ना हाल हमर कैसे हो बानी ससुरा में जाके बदल गइलू रानी, बदल गइलू रानी, बदल गइलू रानी। मिक्स बाय अनिल भोजपुरिया। म्यूजिक डायरेक्टर धर्मेंद्र खाके तू कहलू हमारा से क्रिया, हमारा से क्रिया। खाके तू कहलू हमारा से क्रिया भूलब न कबहू ए हो सवरिया, ए हो सवरिया। राइटर आसू अजित प्रेमी हो अनिल भोजपुरिया औरी सतेंद्र के छोड़ी काट ताड़ू हो जानी। पूछलू ना हाल हमर कैसे हो बानी ससुरा में जाके बदल गइलू रानी, बदल गइलू रानी। पूछलू ना हाल हमर कैसे हो बानी ससुरा में जाके बदल गइलू रानी। पूछलू ना हाल हमर कैसे हो बानी ससुरा में जाके बदल गइलू रानी, बदल गइलू रानी। काहे के कइलू आपस बोला हो, काहे के कइलू आपस बोला हमार दिहल तू निशानी। पूछलू ना हाल हमर कैसे हो बानी ससुरा में